नायरा मन तैयार हो चुके हे, ओमन हा, ओकर मम्मी और नायरा। और कहाँ जा रहे हैं रे? तो संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर चैनल मा। और आज जात हन लड़की वाला के घर में, मतलब कि ओकर ससुराल में। घर जाएंगे, ओकर बाद ओकर ससुराल जाबो। और यही लोकलिच में जात हे ओकर शादी होके, तो वहीं जात हन। लोकल बोलथे कि का बोलथे रे? चौथिया। चौथिया। तो चौथिया जा हन संगवारी हो। और पूरा हमन हो गए हवन रेडी। देखो, यहू रेडी होके बैठे हे। और ले, अपन तो मैं भी हो गया हूँ पूरा तरीका से, देखा हो, रेडी। और हमारे यहाँ प्रतीक्षा भी होवत हवे और मोर बहनी भी हो गई रेडी। फिर ओकर बाद हमन चलेंगे। और माँ मन तो तैयार होके जा चुके हेवे घर में, मतलब कि वहाँ है ना, अपन बहनी के घर जा चुके हे वहाँ। और हमन ह भी सब झन एक साथ जाई। तो हमन ह तैयार होके आ गे रहेन लड़की घर, अउ ओकर बाद ओमन गाड़ी के सुविधा रखे रहिस हे चौथिया जाए बर। तो चौथिया वाला मन ह सब, मतलब कि अब लोकल धमतरी के हरे, तो सब थोड़ा ट्रिप में छोड़ छोड़ के आ जात रहिस हे। अउ देखव, यहाँ हमन ला ठहरे बर जगह दे हे, तो परघा के ले जाही ना चौथिया वाला मन ला। तो पहिली नाश्ता पानी एकना बटत हेबे, अउ सबो अतेक झन आए हावन, अउ ओती लड़का मन भी आए हे, मतलब कि भैया भैया सबो झन हावे। तो ए पार देखव, नाश्ता पानी देवत हे, अउ हमन ह आ चुके हन। अउ अभी एक गाड़ी अउ आने वाला हे, मतलब कि सगा मन ला पहिली लानत रहिस हे, तहन घरौंदी मन ह थोड़ा लेट से, मतलब कि सब झन ला, सगा मन ला डाल के लानही, तभे तो अपन मन आही ना, है ना। तो हमन ला नाश्ता वास्ता मिल गे हे। अब एती हमन करत हावन नाश्ता, आलू गुंडा दे हे संगवारी हो। तो चलो, आप मन ह म्यूजिक के साथ ये वीडियो के आनंद ला करव। नाश्ता पानी होए के बाद देखो संगवारी हो, परघाए बर आ चुके हे लड़का वाला घर से। तो परघाही तभीच ही हमन ह, मतलब कि जहाँ पे स्टेज लगे हे, वहीं ही जाबो, दुल्ही दुल्हन जहाँ ओकर मन के टिकावन होथे लड़का वाला घर में। तो चलो, परघाए के नेंग ह ए डहार होवत हावे। तो सब कोई, मतलब कि लेडीज मन ह ही, मतलब समधी भेंट करथे ना, है ना, तो सबो झन एदे बैठत हेबे, हूम वूम देत हे, पूजा उजा करही, ओकर बाद फिर समधी भेंट करही संगवारी हो। तो चलो, आप मन म्यूजिक के साथ एंजॉय करो समधी भेंट। तो ए कना जतना झन ओखर रिश्ता लगथे, ते मन ह समधी भेंट करिस हे, तहन ओखर बाद प्रतीक्षा ल भी बुला लिस ओखर माँ ह। तो एक डहन ले तो भाभी कही लड़की ह, एक डहन ले चाची घलक होथे, तो बोलथे, "चल चाची केहे के कारण चल तहू ह करबे," अइसे करके वहू ल बुला लिस। ओखर फर्स्ट समधी भेंट हरे संगवारी हो, मतलब कि नइ कर रहे तहन थोड़ा अटपटा लागथे ना, है ना, लेकिन अब का हे, करबे तभी तो सीखबे। अउ रिश्ता अइसे हरे कि ओमे करेच ला पड़ही, है ना भाई। अब चाची के लगथे तो ओमे तो समधी भेंट करेच ला पड़ही ओखर माँ केहे में। त देखव करत हावे। अउ चलो आप मन ह ओला, तो ए पार के जो भी नेंग चार होथे तेला चलो आप मन म्यूजिक के साथ एंजॉय करो, तब ओ हर ज्यादा मजा ही। अब एकर मन के समधी भेंट के हे तो जे झन हाबे रिश्तेदार तेन मन ह तो करहीच हे। तो चलो आप मन म्यूजिक के साथ एंजॉय करो। समधी भेंट के पूरा नेंग पूरा खतम होए के बाद देखो संगवारी हो, बाजा गाजा के साथ नाचत कूदत परघा के ले जावत हावे। अउ परघाए बिना तो जाए ही नहीं है ना चौथिया वाला मन ह, तो ले जात हे जहाँ पे टिकावन होत हे उहर। अउ देखो हमन आगेन मंच कन्ना, मतलब कि जो स्टेज सजे हे वहाँ पे आगेन संगवारी हो, और एंट्री करत हावन। अउ आधा झन मन ह ना घर साइड, घर जस्ट बाजू में ही घर हे, तो ये ह हरे नाग परिवार। अउ नाग परिवार मोर, मतलब कि मोर सास के परिवार हरे नाग, मोर सासू माँ के ओखर मतलब मइके ह नाग परिवार हरे संगवारी हो। तो देखा ए डहान आत हे श्यामा दीदी ह, मतलब मोर बुआ ह, अउ एती हमू मन ह आवत हन, भाभी अभी अब सब घुसत हन। अउ ये चाची मन हरे बनिया पारा के, तो ए पार आत हन हमन ह, देखव पीछे में। तो चलो आप मन आगे जो रिसेप्शन हॉल हे ओखर एंजॉय करना संगवारी हो आगे। अउ आप मन ह धमतरी के कोन कोन हरव तेन मन ला कमेंट करके जरूर बताओ मोला। तो चलो आगे के वीडियो ला आप मन म्यूजिक के साथ एंजॉय करो। लड़का वाला के घर साइड के मतलब कि रिसेप्शन पार्टी भी एक नंबर रहिस हे संगवारी हो, बहुत ही प्यारा मतलब कि लगत रहिस हे दोनों के जोड़ी हर। तो हमन ह ए पार आके बैठ गेन थोड़ा से, फिर खाना पीना खाबो, हो जाएंगे। तो चलो संगवारी हो, ये वाला वीडियो ल यहीं पे एंड करथन और मिलबो इसने नया वाला वीडियो के साथ में। वीडियो में अतेक दूर तक आए हो तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करके ऑल के बटन दबा दहू संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।